जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला पढ़ाता हूँ छत्तीसगढ़ी भाषा में गणित। संगवारी हो, पिछले वीडियो में हमन जो प्रश्न क्रमांक 11वां रहिस हे, ओकर जो ए वाला रहिस हे, ओला हमन सॉल्व कर डरे रहेन। ए वाला वीडियो में हमन ए बी वाला ला सॉल्व करबो। तो प्रश्न का बोलथे, भागफल शेषफल ज्ञात कीजिए, काकर, एकर अउ विभाज्यता के संबंध की सत्यता, मतलब कैसे आपस में दोनों कनेक्टेड है, कैसे संबंध है, एकर बीच में रिलेशन है, ये चीज ला हमन हा बताबो। ठीक है, कि वो ये काबर सही है, ये चीज ला भी। ठीक है, तो आवा हमन एमा देथन भाग। तो ए कतका लिखा है, 12,425। ठीक है, अब एमा 835 के भाग देबो। ठीक है, तो देख, ये मेर का है, 124 है तीन अंक में, और ये मेर है 835। तो 835 हा बड़े है 124 ले, तो ए पार के उठाबो हमन इसे चार अंक। ठीक है, तो 835 के पहाड़ा इसे पढ़ कि 1242 ले ज़्यादा मत होए। तो अगर दो बार ही पढ़बो तो 800 दूनी 1600 हो जी, तो एक बार पढ़बो, तो एक बार एकर पहाड़ा पढ़ेन तो ए मेर मिल गए हमन ला 835। ठीक है, अब एला इसे घटाबो तो ए मेर मान ले का है 12, तो 12 में 5 गए तो 7, ए मेर 4 में 4 गिस तो 0। ठीक, और ए मेर 12 में 8 गिस तो का बच गए, 4। ठीक है, 407। अब ए ऊपर ए मेर के का उतरही, 5 है। ठीक, अब देखा, अगर ए मेर कतका दे हे, 4000, ए मेर दे हे 800, तो 8 पंचे पड़हा मैं हा, तो कतका हो जी, 8 पंचे सीधा सीधा 4000 हो जी, लेकिन 35 के पहाड़ा पाँच बार होही तो ये 75 से ज़्यादा हो जी। तो हमन एकर पहाड़ा ला चार बार पढ़ के देखथन। ठीक है, तो ट्राई कर लेथन, 835 गुणित 4 कतका होथे, मैं निकाल लेथन। 4 पंचे 20 का 0, हाथ में आई 2, 4 तिया 12, 2 14 की 4, हाथ में आई 1, और 4 अट्ठे 32 और 1 33। ठीक है, तो अतका होथे 3040। ठीक है, अब 5 में 0 गिस तो बच गए 5, है ना, और 7 में 4 गिस तो बच गए 3, और ये मेर वो बन गए 10, तो 10 में 3 गिस तो बच गए 7, और ये 4 में 4 तो कट गए। ठीक है, तो संगवारी हो, ये आप मन के बचत है शेषफल। ठीक है, है ना, और ये 14 हरे भागफल, और ये हरे भाजक, और ये जो हवय ये वाला टर्म, ठीक है, एला बोलथन हमन भाज्य। ठीक है, अब संगवारी हो, हमन एकर उत्तर के जांच करथन कि ये बीच में का संबंध है। ठीक है, तो ये आप मन चारों चीज ला याद रखव कि का का मिलिस हमन ला, है नहीं। तो अब हमन कर देथन एकर जांच। ठीक, एमे लिख देथन जांच। ठीक, तो जांच के का सूत्र होथे, भाज्य बराबर भाजक गुणित भागफल धन शेषफल, ये चीज होथे। संगवारी हो, एकर हमन करत हन जांच, तो जांच करे म का होई, देख, भाज्य हमन ला का दे हे, 12,425 दे हे, भाजक कतका दे हे, 835 दे हे, बीच म गुणा हे, और भागफल कतका मिले हमन ला, 14, और शेषफल कतका मिले हे, 735। ठीक है, तो हमन का करथन, एला पहली हल कर लेथन। 835 म हमन ला 14 के गुणा करना है, तो 4 पंचे 20 का 0, हाथ में आई 2, 4 तिया 12, 12 2 14 की 4, हाथ में आई 1, और 8 चौक 32 और 1 33। ठीक है, अब 1 के गुणा ए सेम में होई, तो ये मिल गए हमन ला 835। ठीक है संगवारी हो, ये हरे 3, है ना। अब ये दोनों जोड़ दो, तो 4 5 9, 3 3 6, अब 8 और 3 11। ठीक है, 11,690, एला हमन गुणा करें तब मिल जावे, हम धन है, तो 735 जोड़ना है, तो 11,690 में 735 जोड़ दे, तो 5 के 5, 9 3 12 की 2, हाथ में आई 1, तो 7 7 14 की 4, हाथ में आई 1, 1 और 1 2, 1 के 1। ठीक है संगवारी हो, तो ये आगे 12,000 आप मन के 425। कब आई? जब ए वाला पूरा टर्म ला हल करें, है ना, ये जो हवय एला हल करें तो हमन ला मिल गए 12,425। और आप मन के जो लेफ्ट हैंड साइड है, है ना, वो इक्वल हो गए राइट हैंड साइड के, काबर दोनों डहर आगे 12,425। ठीक है संगवारी हो, धन्यवाद। है ना। अउ जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।